1 2 3 4 निशा पांडे रउआ सबके बीच में एगो बहुत ही प्यारा सा गीत लेके आइल बानी। आज रउआ सबके बतावे जाता नहीं जाती बतावा एगो राइटर के का सोच होकला। अब जवानी के वो हीरो होंडा के साकर बतावा तारे बहुत ही हमारे दिल के करीबी बाड़े गोविंद जी। तो कैसा अपने भाव के रखा तारे आई सुनी जब बाबा का कहता रे गजबे उछाल वाले हमारी जबनिया दिखाया जुमा करी गजबे उछाल मारे गदरल जबनिया दिखाया जुमा करी हौए कमरिया हमई हौए कमरिया हमर हीरो होंडा के साकरी सुनी बड़ा नीमन बात बा कैसे कहतिया मेहरुआ कि अरे बड़ी झटका बा हमरा कमरिया में तखा भर के राजा जी कबरिया में बड़ी झटका बा हमरे कमरिया में तखा भर के राजा जी कबरिया में बात हवा से करे लगबा तू देखा दौड़त करेंट बा शरीरिया में चाहत चेक कर हाथ लगा के हारन जबा के चाहत चेक कर हाथ लगा के हारन दबा करी गजबे कमरिया हमारे हौए कमरिया हमारे हीरो होंडा के साकरी हीरो होंडा के साकरी एगो बड़ा बढ़िया बात बा कहत या एकदम अनटच बानी एकदम शोरूम से आयल बानी नया नया एकदम सील पैक बा का गाड़ी हीरो होंडा आयल बा। आप लोग यार हमेशा गलत क्यों सोचते हैं एकदम हमेशा वहाँ पहुँच जाइला जब नज़दीक के चीज़ सोचल कहीं सही मुद्दा में रहे के चाहिए ना बाबू। ये लोग पता नहीं कहा हमेशा गलत जगह घुस जाला यार तो लोगन की गलत जगह ना जाए की चाहिए। तो बड़ा बढ़िया से कहतिया कि अरे अनटच बा हमर जवानी हो असरूम से आइल बानी हो जब हक बात गोविंद मान जाइबा बात कहत हम हो बानी हो अनटच बा हमरी जवानी हो शोरूम से आइल बानी हो जब हक बात गोविंद मान जाइबा हम बात कहत बानी हो पहिला बेर तू चाबी डलबो खोलबा तुला करी पहिला
माए हउए कमरिया माए हीरो होंडा के साकर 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 हीरो होंडा के साकर।